मु निन्नी निनिस किचन को आपण को स्वागत। आज गोटे भेज थाली प्रस्तुत करबा आसंतु प्रस्तुत करबा आसतु प्रस्तुत करबा। देखंतु भात फुटिलाणी भात करके बाहर करदबा। आज श्रावण सोमवार तो से भाविलु अरुआ थाली बनैबा। तापर देखंतु डालमा करबा। पानी फुटिगला पर बुट डालटा बतुरेकी टिके रखिथिली ताकू भी पकेइदबा। गोटे तेजपत्र पकेइबा आ टिके हळदी गुंड पकेइबा। लुणटा स्वाद अनुसार पकेइबा। परिबा आ डाली देखिकी लुणटा पकेइबा। तापर ताऊ टिके 5 मिनिट में घोड़े दबा। डालीटा फुटी गले देखो फुटीगला 5 मिनिट हो गला। एबे कौन करबा देसी आलू आ पपीता आलू सारू यही परिवाटा पकेदबा। पकईकि ताकू टिके समय पुणी कौन करबा घोड़े दबा। 5 ରୁ 7 मिनिट परिवाटा घोड़े दबा। देखो फुटीगला एबे तापर अदा कोरेकी किछि पकेदबा। कंचा लंका 4-5टा पकेदबा। आ खंडे गुड़ पकेबा। डालमार गुड़टा पकेले तार भल स्वाद आसे। आ हांडी रे डालमाटा सब बेले भल लागे। आ स्टेप वाइज परिबा पकेले जो परिबाटा जतिक सिझिबा कथा सेतिक सिझिबो। एबे छुई कखारू आ कदलीटा पकेदबा। से परिबाटा अधा सिझी गला। माटी आलू आ सारू आलूटा देखंतु ता ऊपर कोन करबा मुग डालटा धोईकी रखीचे सेटा को पकेदबा। तापरे एबे ताकू 10 मिनिट पई घोड़े दबा। 10 मिनिट पई घोड़े देले डालमाटा सेपट होउथिबो। एबे दही नडिया प्रस्तुत करबा। देखंतु दही रे लूण पकेबा। कला लूण पकेबा आ टिके चीनी पकेबा आ टिके जीरा लंका गुंड पकेबा। ताकू सब भल रकम मिसई दबा। तापर एबे नडियाटा कोरिकी रखछि से नडियाटा को पके दबा। बहुत इजी दही नडिया बनैबा बहुत सहज किंतु बहुत टेस्टी। ताकू सब भल रकम मिसई दबा। टिके से जगाटा टिके पिछुड़ी टिके पानी दे दबा। बहुत बहलिया हो जाइतला तो मुझे से टिके पानी दे देली। तापर एबे कोन करबे छुंक दे दबा। दही नडियाटा 2 चम्मच तेल पकेबा। और सुखिला लंका 2टा पकेबा। टिके 5 फुटन और टिके हिंगू पकेबा। हिंगूटा बढ़िया बास्ना हुए। तापर करी पत्ता 2टा डांठी पकेदबा। छुंकटा हो गला। एबे छुंकटा को से दही नडिया रे ढाली दबा। गला एबे दही नडिया प्रस्तुत। भल रकम मिसई दबा। घोड़े की रखिदबा। दही नडियाटा प्रस्तुत हो गला। एबे देखिए देखो डालमाटा 10 मिनिट पे छाड़ी देखो डालमाटा पूरा बढ़िया से सिझी जाइए। स्टेप वाइज परिबाटा पकेले सब परिबा गोटा गोटा रहिबा आ सिझी भी जीवो। और से डालमाटा खाया को भल लागे। प्रेशर डालमा अपेक्षा हांडी रे डालमाटा बनैले बहुत भल लागे। एबे डालमाटा को छुंक करबा। 2 ରୁ 3 चम्मच तेल दबा कड़ाई रे। गोटे चम्मच घी दबा। अरुआ डालमाटा घी बास्नाटा टे बेसी भल लगे। तापर सुखिला लंका 2-3टा पकेदबा। टिके 5 फुटन पकेबा। टिके गोटा जीरा भी फुटेबा। तापर डालमार भी टिके हिंगू दबा। डालमार भी हिंगू साधा प्याज पड़ोनी। आज हिंगू टिके पकेले तार बास्नाटा हम। कस्तूरी मेथी पत्र पकेबा। डालमाटा को छुंक देवा। देखो
ଡାଲମାଟା ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ଖାଲି ଟିକେ ଜିରା ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ ପକାଇଦେବା ତା ଭିତରେ ହେଇଗଲା ଆଉ। ଏବେ ଶାଗ ଭାଜିବା। ବଡ଼ିଟା ଶାଗ ପାଇଁ ପ୍ରଥମେ ବଡ଼ି ଭାଜିବା। ବଡ଼ିଟାକୁ ଟିକେ ସିମ୍ କରିକି ଗ୍ୟାସ୍ ଭାଜିବା, ବ୍ରାଉନ୍ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଡ଼ିଟାକୁ ଭାଜିବା। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ବଡ଼ିଟା ଭାଜି ହେଇଗଲା। ଦେଖନ୍ତୁ ଶାଗ ଆଉ ବାଇଗଣ ଏଠି କାଟିକି ରଖିଛି। ବାସ୍ ଏବେ 2 ଚାମଚ ତେଲ ଦେବା କଡ଼େଇରେ। ଗୋଟେ ଶୁଖିଲା ଲଙ୍କା ଦେବା ଆଉ ଟିକେ ପଞ୍ଚଫୁଟଣ ଦେବା। ତାପରେ କଟା ବାଇଗଣଟା ଯେଉଁ କାଟିକି ରଖିଛି ସେଇଟାକୁ ପକାଇଦେବା। ଲୁଣ ପକାଇବା ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ, ଶାଗ ଆଉ ବାଇଗଣ ଦେଖିକି ଲୁଣ ପକାଇବା। ତାପରେ ତାକୁ ଟିକେ ଭଲକି ମିଶାଇଦେବା। ଶାଗଟା କାଟିକି ରଖିଛି, ଏବେ ତା ଉପରେ ଶାଗଟାକୁ ଦେଇଦେବା। ବାଇଗଣଟା ତଳେ ରହିଲା, ଶାଗଟାକୁ ଉପରେ ଦେଇଦେବା। ଶାଗଟା ଭାଜିଲା ବେଳେ କେବେ ବି ଘୋଡ଼େଇବେନି। ଶାଗଟା ଖୋଲା ଭାଜିଲେ ସେ ପୁରା ଗ୍ରୀନ୍ଟା ରହେ, ଭଲରେ ଘୋଡ଼େଇ ଦେଲେ ତା'ର କଲର୍ ଫେଡ଼୍ ହେଇଯାଏ। ଦେଖନ୍ତୁ ବଢ଼ିଆ ସୁନ୍ଦର କି ପୁରା ଗ୍ରୀନ୍ କଲର୍ ରହିବ ଶାଗର। ଏବେ ଯେଉଁ ବଡ଼ିଟା ଭାଜିକି ରଖିଥିଲି ସେଇଟାକୁ ଗୁଣ୍ଡ କରିକି ପକାଇଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ଶାଗ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲା। ତାପରେ ଟିକେ ପାମ୍ପଡ଼ ଛାଣିଦେବା। ଏବେ ଅରୁଆ ଥାଳି ପ୍ରସ୍ତୁତ। ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଗଲା ମୋର ଭେଜ୍ ଥାଳି। ବନେଇବେ, ନିଶ୍ଚିତ ଭଲ ହେବ। ମୋ ଭିଡ଼ିଓ ଯଦି ପସନ୍ଦ ହେଇଥିବ ଲାଇକ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।